अंग्रेजी छत्तीसगढ़ी में। एक प्रयास अंग्रेजी सीखे के छत्तीसगढ़ी में। आज के कक्षा में हमन सीखबो डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम के बोले हुए दो अउ लाइन। शुरू करथन। I am not handsome. I am not handsome, but I can give my hand to someone. But I can give my hand to someone who needs help, who needs help, because beauty is required in heart, because beauty is required in heart, not in face, not in face. एकर अर्थ देखथन शब्द मन के कि कैसे, कौन से शब्द ला का बोले जाथे या ओकर अर्थ का होथे हिंदी में। I am उपयोग होथे मैं के लिए। Not, अंग्रेजी में जो not होथे ओला हिंदी में हमन कथन नहीं। हैंडसम के अर्थ होथे खूबसूरत या सुंदर। बट के अलग-अलग जगह में हमन ह अलग-अलग रूप में ओला उपयोग करथन। किंतु लिख सकथन, परंतु लिख सकथन, लेकिन लिख सकथन। कैन सकना ला दिखाथे कि कोई कार्य ला या कोई चीज़ ला कर सकना। गिव, गिव के मतलब होथे देना। माई के मतलब होथे मेरा। हैंड के मतलब होथे हाथ, जो हमर दो ठन हाथ हे वो। एमा लेफ्ट हैंड मतलब होथे लेफ्ट वाला हाथ, अउ राइट हैंड, ये दो तरह से हमन यूज़ करथन, काबर हमन मन के उपयोग करथन, काबर हमन के दो ठन हाथ हे। समवन, समवन हमन ओकर लिए उपयोग करथन जेला हमन नइ जानन, किसी को। हू, हू के मतलब होथे कौन या जो, जो के लिए भी हमन ह उपयोग में लाथन हू ला। रिक्वायर, रिक्वायर मतलब होथे आवश्यकता। नीड्स, नीड, नीड के मतलब होथे जरूरत, अउ नीड्स जब ओमा एस लगा देथन तो ओला नीड्स पड़थे, ओकर मतलब होथे जरूरतमंद। रिक्वायर्ड, रिक्वायर्ड मतलब जरूरी। हेल्प, हेल्प के मतलब होथे मदद या सहायता। जैसे कोनो बोलथे हेल्प मी, यानी कि मोर मदद करो। Because के मतलब होथे क्योंकि। ब्यूटी के मतलब होथे सुंदरता, एकरे से ही शब्द बने हे ब्यूटीफुल, यानी कि बहुत सुंदर। Is, is के मतलब होथे है। इन, इन के मतलब होथे अंदर, जैसे कि इन the house, यानी कि घर के अंदर। हार्ट, हार्ट के मतलब होथे हृदय। फेस के मतलब होथे चेहरा। ये तो रहिस हे कि कौन से शब्द ला का बोले जाथे या ओकर अर्थ का निकलथे हिंदी में। जब हमन ह अंग्रेजी से हिंदी में अनुवाद करथन तो सह शब्द, यानी कि शब्द के साथ शब्द, वैसे अनुवाद नहीं होवय, थोड़ा से बदल जाथे ओकर जो शब्द मन ह जैसे आथे अंग्रेजी में और हिंदी में। देखथन कि एकर अर्थ का होथे। I am not handsome, मैं सुंदर नहीं हूँ। But I can give my hand to someone who needs help, परंतु मैं किसी ज़रूरतमंद को अपना हाथ दे सकता हूँ भी पढ़ सकता हूँ, या मैं किसी ज़रूरतमंद की ओर अपना हाथ बढ़ा सकता हूँ। Because "Beauty is required in heart, not in face," क्योंकि सुंदरता हृदय में होनी चाहिए, चेहरे की नहीं, या चेहरे में नहीं। ठीक है, एला एक बार फिर से देखथन। I am not handsome, I am not handsome, मैं सुंदर नहीं हूँ। बट, परंतु, I can give my hand to someone who needs help, मैं किसी ज़रूरतमंद की ओर अपना हाथ दे सकता हूँ या बढ़ा सकता हूँ। Because, क्योंकि, beauty is required in heart, not in face, क्योंकि सुंदरता हृदय में होनी चाहिए, चेहरे में नहीं। एकर सार अगर हमन ह शब्द अलग से, अगर छोटे से सार हमन समझना चाहन कि कलाम साहब का बोलना चाहत हे, अर्थात सुंदर वही जिसका हृदय सुंदर हो। जो सीधा और सरल भाषा में हमन समझना चाहन तो वही, सुंदर वही जिसका हृदय सुंदर हो, यह है। ठीक है, चेहरे की सुंदरता समय और आयु के साथ घट जाती है, यानी कि जब आप छोटे रहथन तब बहुत सुंदर रहथन, और जैसे जैसे बुढ़ापा या बड़े होथन सुंदरता घटत जाथे। पर हृदय की सुंदरता वो जादू है जो सदैव रहती है, चाहे आप रहें या ना रहें। आज के में एक एक्स्ट्रा चीज़ सीखथन, यानी कि एक अतिरिक्त चीज़ जो हमन ह एमा नइ रहिसे, पर हाँ, जो शब्द हमन उपयोग में लाहन हार्ट, ओला और का चीज़ से जोड़े जाथे वो देखत हन। हार्ट ला जोड़े जाथे ह्यूमन हार्ट, या कोई भी, काबर ये कोई भी जीव के अंदर रथे हार्ट, जेला कभी कभी दिल भी बोलथन हमन ह। ह्यूमन हार्ट, ह्यूमन के मतलब होथे मानव या मनुष्य, हार्ट के मतलब होथे हृदय, अर्थात ह्यूमन हार्ट के मतलब होथे मानव का हृदय। और मानव का हृदय ऐसे हे जो जन्म से मृत्यु तक हमेशा अपन काम करत रथे, यानी कि धड़कत रथे। मानव हृदय जन्म से मृत्यु तक सदैव धड़कता रथे, धड़कता रथे। तो आज के ये एक्स्ट्रा रहिसे अतिरिक्त, जो हमन ह सीख सकथन कि कोई शब्द ला कहाँ पे उपयोग होथे। फिर से एक बार हमन ह पढ़थन एला। I am not handsome, but I can give my hand to someone who needs help, because beauty is required in heart, not in face. By Doctor APJ Abdul Kalam. उम्मीद करथौं कि आज आप मन ह कुछ नवा सीखे होहू। ये क्लास ऐसे ही चलते रही। एक प्रयास हे हा अंग्रेजी छत्तीसगढ़ी में।